आज ये कार्यक्रम सुरुवात। ये जबर भारी हसरे छ, श्रावण तोपर हसरे छ, का मापा हसरे छ? भगवान। मन तो वाटत मापर हसरे। महाराज हलको छ, पण महाराज महाराजनी भारू विचार। काई खेरी। हाँ, हाँ। किसको कहूँ मैं? छोटा बड़ा। छोटा बड़ा। हाँ, सबके दिल में खुदा बड़ा। शेर हुजूर भाई भगवान बैठो। वाह, वाह। या, अबे तारो छोरा बड़ो, आपणो काई बोल महाराज? पवन महाराज। युवराज महाराज। युवराज। येडशी। हाँ। हेलो। येडशी वाळो। गोरसाकुंड यात्रा सुंदर विषय मांडे माय। हमारो हरिभक्त महाराज। मेंबर साहेब, ये मेंबर साहेब सामुती सुद्धा मंडळीला 21 रुपया देणगी मिळी, धन्यवाद। सदाशिव चव्हाण वनरक्षक 20 रुपये। हा, सदाशिव चव्हाण वनरक्षक साहेब, ओर सामुती 20 रुपया देणगी मिळ, धन्यवाद। आणि प्रेम सिंग बिहार राजू राठोड, ओर सामुती सुद्धा 21 रुपया देणगी मिळी, ओर बद्दल धन्यवाद। कारण एक कुटुंबेर माईती। वाह। बापू आपणे माईती चलगो, चार भाई कुटुंब छ, एक भीम। ह्या, ई कुटुंब साथे सारे कुटुंबेर धडक धडक करे सारे वो बापेर बिना बापेर मालक। वाह, वाह, वाह। बाप म्हणजे काई वस्तू छ। बापेर हम काई समजत। हा, हा। एक खेळणी समजतात हम बाप। अरे बाप काई काही अस्तित्वेर खराब तू बाप। वाह। बाप काई करत? हा। ये अस्तित्व खराब आणि दिनच। वाह। बाप हानू रोई नाही। हा। बाप नजर रोच। बाप एकांतिक रोच, मरेर मरेर माई। वाह, वाह, वाह। यानी शेर हुडिया रोई, पण बाप मात्र एकलोच। एकलो रोच। कारण हे बाप तो बाप वच। बाप वच। हा। अरे बाप तो बाप वच, याडी तो याडी रच। याडी रच। वाह, वाह। पण तमज को केर भरोसे ये संसारे गाडी रच। गाडी रच। वाह। एरो धुरकरी कोण? बाप छ। बाप छ। हा। और भाई प्रपंच गाड्याला चलावरो बाप रच। बाप तो बाप वच, याडी तो याडी रच। वाह। स्नेह। स्नेह कृषी सेवा। स्नेह कृषी सेवा केंद्र। लाकी, ओर सामुती। लाकी, ये बिहार सामुती 11। अरविंद गोवर्धन राठोड। अरविंद गोवर्धन राठोड। ओर सामुती 21 रुपया देणगी मिळी, ओर बद्दल धन्यवाद। याडी जरी करती विय, मारी याडी जरी करती विय, बेटी बेटा सारा तमार हमार सारा नवस। नवस। पण तमज को ई बाप रात दिन केर सार मारच। नवस। केर सार? आपणे सार। आपणे सार हाते में बैटरी रो, पगे में जोड़ा रो या मत रो। अनानर माई चलो राव सर। हा। एक एक बिजार खतम करे वाळो। हा, वो बाप। वो बाप छ। हा, हा। पगे में कांटा भरलो तो। हा। ये याडी रो नाम मुंडे बाप। मुंडे बाप छ। हा। पगे में कांटा भरलो तो ये याडी रो नाम मुंडे बाप छ। अरे संकट आयो तो बाप का? बाप छ। बुरा के सांप डकाए दे। वाह, वाह। याडी करन के नी हो। हा, हा। बाप रे तो मर जाए बाप। बस वो। कत तो बाप? संकटेर वेळे। संकटेर वेळे। वाह, वाह। पगे में कांटा भरलो तो। हा, हा। याडी रो नाम मुंडे बाप छ, संकट आयो तो। बाप का हरदाव। ये बाप का हरदाव छ। हा। याडी रो तो तमार हमार जीवनेम खरो स्थान छ। हा। पण ओरे पेक्षा हजारो पटेती मारो बाप महान छ। महान छ। आणि ऊ छ। हा। बाप। हवनी। आज वो बाप नामेर वस्तू गमागी। गमागी भिया, चलगी आपणे कती। हा, हा। कनीराम पवार, ये बापुरो बेटा, परेश राठोड, इंजिनियर साहेब, ये सामुती 51 रुपया देणगी मिळी, ओर बद्दल धन्यवाद। तू जाय रे, तू जाय रे करे। कशाला रिकामा फिरतो रे? गावच नाही का तीर्थ? तुझं गावच नाही का तीर्थ? वा, वा, वा। चारी धाम कत? आपणे घरेमच छे। दीप। बापे। दीप। याडी। रोकू कर। एम कपाळ टेकू कर, तवा पाटी शेकू कर। वा। देव धर्म घरेमच देखू कर। एक आंधळो। हवे नी। दोई आंखीती पट। पट। दोई आंखीती। पटच नी। अन बारी लागो। हा, हा। मेंबर साहेब पंढरपूर। वा, वा। तीन जण वेगे। हवे नी। बारीम। वा, वा। एकादशी। जना दी चार VIP छिचा पर चढ़। हवे नी। जना वो बाई ये देखो। हा, हा। ई आंधळो बराबर कशेनच मरेन आये के खरा। बारीम गर्दी बाई। भोकणो, भोकणो येन काई देखाव। हवे नी। जना एक पूछो। हा। नी रे आंधळो, तू कना कनती छी कलागो। हा, हा। 3 दन वेगे मा कलागो। हवे नी। आजी 12 घंटा लागच करन केरेच। दर्शने लागच करन कच। वा। पण तू भोकणो आंधळो, तोन काई देखाई नी, मूर्ती देखाई नी। हा, हा। मंदिर तोन देखाई नी, कशेन मरेन आये कलागो तू। हवे नी। बरोबर छे नी? हा, हा। म आंधळो छू, मन आंखी छेनी। हवे नी। मन देखाई नी। वा। ई 100% खर बात छे। हा, हा। मन तरी पण भगवानेर मूर्ती देखाई दी। वा। पण मात्र म देवेन देखाऊ छू। हा, म आंधळो छू, आंधळो छेनी नी। म आंधळो देवेन देखाऊ छू। वा। अगर देव मन कोनी देखतो बी तो दुनिया माई देवच छेनी हानू केयेन काई हरकत छेनी। कारण आपण देखेपेक्षा, वा, वा, वा। आपण देखेपेक्षा। देखेपेक्षा जग आपण देखी की काई सेवा कीदी। वा, वा, वा। बरोबर छे? हवे नी। काई डोकरे डोकरार पालन पोषण कीदी जग की इच्छा भी। वा, वा, वा। मुंडेती तो कोई केला कसं। हवे नी। पण वो चित्र कळ जाव रे। हा। ये कुटुंब करतो आज। वा, वा, वा। पाणी समस्या रे, नवीन लोक देखणी गटार माई बेठे। बेठे छे। कधीतरी कर्म आचो तो डोकरा। वा, वा, वा। परिवार आचो छे। कार्य आचे छे। आणि करतानी आज समाज मारो गटार माई बेठो छे। हवे नी। कारण हा। काशी हिंडो, वा। द्वारका हिंडो, कधीच छेनी काई। वा। खरे देव खरा तार खरे माई। जरूर। तार वासना ददन। हा। ए भिया, हा। विदेश कमाई। पण छोरा मारो रेई जाय साहेबेर माई। वा, वा। कुणसे बापेन वाटत मारो छोरा साटा काटे। जाणू करन वाटी। कुणसे बापेन वाटत मारो छोरा गटारी पसरो कर। हा, हा। मारो छोरा काई केरो? साहेबच वेजाणो। साहेबच वेजाणो। हा। आणि मन साहेबेरो बाप। बाप केरो। ही अपेक्षा बापेर रे भिया। हा। खोट छे। बाप विठ्ठल याडी रुक्मिणा, रुक्मिणा सरीकी याडी। भगवान विठ्ठल सरीको बाप छे। बाप छे। कीजे जतन तार पैसा विना। 25 वर्ष तार आपणो जतन कीजे छे। कते तार? 25 साले। 25 साले तार कोनी। अरे तार अपत्य वेगे ओर जतन को कीजे छे। हा। छेई आसरो गोकुळ तार बिना, याडी करे धावलो कारण तार किना। मत कर रे, मत कर रे वो दूर वनवासी भिया रे तारे, घर मथुरा काशी, काका रे तारे, घर मथुरा काशी। सेवा कर जाओ तो घरे। कती जावं लागेल? घरच छेनी। सेवा तर घरच करे जावं लागेल, या फक्त करे तयारी। सेवा करो माँ बाप की। शाबास। चाहे पास हो या दूर, मुक्ति मिलेगी नाम से। न्यारी हो या जाता। नारी होई जाता। हा। केती मुक्ती छ? हा, नामेती मुक्ती छ। वा, वा। हाँ, जिसे है बाबा, वा, वा, वा। वो सेवा करते नहीं। नहीं। और जो सेवा करते हैं, उसे देवता की जरूरत, उसे देवता की जरूरत नहीं। वाह। ये घर में याडी बापेन शिळी बाटी दिये तो खरा नाको, हाँ, हाँ, हाँ। पोळी बाटी खरा नाको, तो प्रेमेती। मीठो बोला। मीठो बोला। वाह, वाह। बोलो, मन दुखा सो वगाडो, अरे सती मोट भक्ती छ रे भिया। तार माथे पर धाकड़ो ऊंचेती आबाळे। वाह। तार माथे पर धाकड़ो, हाँ, हाँ। ऊंचेती आबाळे। वाह। अरे तार बाप तारो कीधो संभाळे। हाँ। कोण कीधो रे? बाप। बाप कीधो तो। हो रे। कष्ट करन तारे सारू घाम गाळे। हाँ, तारे तारे है सो तारो जीव बाळे। वाह, वाह। बाप बेजाव छ। हो रे। तळ हाते तो, हा, हा। तोड बघायला तर भियावो। हा, नी। स्वतः जीवेर परवा करेनी, वा, वा, वा। पण तार किंमत करत ऊंच बाप। हा। जो पुटे पर मारे हो था, हा, ऊंच बाप। ऊंच बाप। शाबास। जो तम हमार सारे आंखी में आंसू लावता आपो आप। हा, वो तो आप बचेता ऊंच बाप। ऊंच बाप रे। वा, वा। बरोबर छ? हा, नी। मदरे रे नाना। बापूर बोल बोल। सामुती 20 रुपया छ। पांडुरंग राठोड वो सामुती 20 रुपया। हमार लीलाबाई राठोड 20 रुपया। ये बापूर छोरी सामुती सविता राठोड, ये बेटी सामुती 20 रुपया। जमाई बापूर श्रावण राठोड वो सामुती 20 रुपया। करकी बळत, वो बद्दल धन्यवाद करन एक शेवटेर कडी छ। शेर पुराई राजबानी आणि पोसे धरती। गावरे कन छेनी भेद आव भरती। आई तार माथे जीवनारो, आये तोरा करती। कशी काई आवत सागर भरती। हे तो पुजारी लक्ष्मी दासी भिया रे तारे, भला तुला काशी। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।